बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। मां सब बलोच अॼु जे हिकु नए टॉपिक सां गॾु अॼु जो जेको असांजो टॉपिक आहे उहो आहे मौलवी हाजी अहमद मल्लाह। मौलवी हाजी अहमद मल्लाह जो सिंधी जेकॾहिं अदब में ॾिसूं त उन में सभ खां वधीक जेको उनजो आहे मंज़ूम तर्जुमो उन क़ुर पाक में कयो। उन हवाले सां सवाल ईंदा रहंदा आहिनि। ऐं मौलवी हाजी अहमद मल्लाह जो जेको हुयो असांजी जेका सेकेंड ईयर जी सिंधी लाज़मी बुक आहे उन में बि इन जा नज़म आहिनि। तंहिं करे जेको आहे इन जे बारे में लाज़मी जेके आहिनि लेक्चरशिप में जेका आहिनि सवाल पुछा वेंदा आहिनि, या SST जनरल कैटेगरी जे हवाले में सिंधी में बि इन जा सवाल अची सघनि था। त अॼु जो जेको असांजो टॉपिक आहे उहो तमामु ख़ासि आहे, त इन वीडियो खे लाज़मी ॾिसिजो ऐं गौर सां ॾिसिजो। हलूं था पंहिंजे MCQs जे तरफ़। जो असांजो पहिरियों MCQs आहे, मौलवी हाजी अहमद मल्लाह जो वास्तो सिंध जे कहिड़े खिते सां हो? त उनजो जेको हुयो लाड़ सां जेको हुयो वास्तो हुयो। MCQs असांजो ॿियों आहे, मौलवी हाजी अहमद मल्लाह सिंधी अदब में छा जे हवाले सां मशहूरु आहे? त उहो जेको आहे क़ुर शरीफ़ जे मंज़ूम तर्जुमे सबबु जेको आहे मशहूरु आहे। MCQ असांजो टियों आहे, मौलवी हाजी अहमद मल्लाह ॻोठ कंडे तालके बदीन में कॾहिं पैदा थियो? त उहो जेको आहे 1 फरवरी 1877 ईस्वी में पैदा थियो। असांजो MCQs चौथों आहे, मौलवी हाजी अहमद मल्लाह जे वालिद जो नालो ॿुधायो। त उन जे वालिद जो नालो नांगियो हो। MCQs पंचों आहे असांजो, मौलवी हाजी अहमद मल्लाह जेको आहे खिलाफ़त तहरीक में हिसो वठण सबबु देश साल में 4 महीननि लाइ जेल वियो। ईस्वी में जेको हुयो 4 महीननि लाइ जेल में वियो हुयो। सवाल नंबर असांजो 6 आहे, मौलवी हाजी अहमद मल्लाह जे क़ुर शरीफ़ जो मंज़ूम तर्जुमो कहिड़े नाले सां कयो? त उन जेको हुयो नूरुल क़ुरान जे नाले सां जेको हुयो इन तर्जुमो कयो हुयो। सवाल नंबर 7 आहे असांजो, हुकूमत पाकिस्तान पारां मौलवी हाजी अहमद मल्लाह जी वफ़ात बाद तमगा इम्तियाज़ कॾहिं मिलियो? त 23 मार्च 1978 ईस्वी में। सवाल नंबर असांजो 8 आहे, मौलवी हाजी अहमद मल्लाह कॾहिं वफ़ात कई? त मौलवी हाजी अहमद मल्लाह जेको आहे 19 जुलाई 1969 ईस्वी में वफ़ात कई। इहे हुया अॼु इन जे बारे में जेके आहिनि कुझु MCQs। ऐं हाणे असां उन जे मौलवी हाजी अहमद मल्लाह जे किताबनि जो तफ़सील ॾिसूं था। त किताब जो नालो आहे मारिफतुल्लाह। इहो जेको मौज़ू आहे नसर आहे, ऐं जेको इन जो साल आहे 1936 ईस्वी में। ॿियो किताब आहे दीवान अहमद, जेका इहो शाइरी ते आहे। टियों आहे गुलशन अहमद, इहो बि शाइरी ते आहे। चौथों आहे गुलज़ार अहमद, इन जो बि मौज़ू शाइरी आहे। पंजों आहे इसरार इलाही, ऐं छहों आहे हिकिड़ाई हक़, इहो बि इन जो मौज़ू शाइरी आहे। इन जो साल आहे 1951 ईस्वी में। सतों आहे फ़तह लवारी, ख्वाजा मोहम्मद ज़मान जी जेका इहा सवाने आहे, जेका 1958 ईस्वी में। उनखां पोइ 8हों किताब आहे ग़ज़लियात अहमद, इहा जेको आहे शाइरी ते आहे 1964 ईस्वी में। ऐं 9 आहे ब्याज़ अहमद, इहो बि शाइरी आहे 1964 ईस्वी में। उनखां पोइ आहे 10हों पैगाम अहमद, इहा बि शाइरी आहे 1969 ईस्वी में। 11हों आहे नूरुल क़ुरान, इन जो मौज़ू क़ुर शरीफ़ जो मंज़ूम तर्जुमो आहे, जेको 1969 ईस्वी में। इहे जेके हुया कुझु किताब हुया, उन जो असां तफ़सील पढ़ियोसीं। ऐं उनखां पोइ आहे मौलवी साहिब जी ज़िंदगी ऐं फ़न ते छपियल जेको किताब आहे उहो आहे मौजिद, जेको आहे शाइर मौलाना हाजी अहमद मल्लाह मुरतब, जेको आहे ताज जो 2003 ईस्वी में। इहे कुझु जेके उन जा किताब हुया उहे असां पढ़ियासीं। टोटल जेके हुया 11 किताब हुया जेके इन जे बारे में पुछी सघनि था। त इहे जेके आहिनि लाज़मी यादि कजो। जीअं इन जे बारे में किताब पुछी सघनि था कि इहो जेको किताब आहे, मिसाल किताब मारिफतुल्लाह कंहिंजो आहे, इहो इन जो मौज़ू छा आहे, नसर आहे, नज़म आहे, या जेको आहे इहे सवाने आहे, या कुझु बि अहिड़े तरीक़े सां तव्हां जेको आहे इन खे यादि कंदव ऐं तव्हां असांजा MCQs अची सघनि था। उमेदु आहे त जेको अॼु जो असांजो वीडियो आहे इहो असांजे लाइ फ़ाइदेमंद साबित थींदो। जेकॾहिं तव्हां मुंहिंजे चैनल ते नवां आहियो त मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कजो ऐं लाइक कमेंट लाज़मी कजो। ऐं जेकॾहिं इन में का बि ग़लती हुजे त इस्लाह जे लाइ कमेंट लाज़मी कजो। मिलूं था हिकु ॿिए टॉपिक में तमामु जल्द। तेसिताईं ॾींदा इजाज़त। ओके, अल्लाह हाफ़िज़।